लिखे अब हो छौड़ी करो ही कवन क्लास आगे पढ़े न लिखे अब हो छौड़ी करो ही कवन क्लास देखिए के तोहर चीजवा होतो में छोड़ी बरदास गे देखिए के तोहर चीजवा होतो में छोड़ी बरदास अगले के कॉपी कलम छौड़ी जहा की बाजार गे देखिए के सबे छौड़न कहरो हको विचार गे कहरो हको विचार गे अगले के कॉपी कलम छौड़ी जहा की बाजार गे देखिए के सबे छौड़न कहरो विचार गे आगे बात होवे खतरे गे छौड़ी कोई ऐसन काम आगे बहास होवे खतरे गे छौड़ी कोई नहीं ऐसन काम चल बर छौड़ी के कर दो बात गे राजेश यादव मुकेश रहतो तोरे साथ गे रहतो तोरे साथ चल बर छौड़ी के कर दो बात गे राइटर स्वामी मरवाज रहतो तोरे साथ गे हमारा ना किंग गलो पढ़ो तोरे साथ गे हमारा ना किंग बंटी पढ़ो तोरे साथ गे